हरेली, छत्तीसगढ़ के हरियाली के तिहार। Hareli festival full story in Chhattisgarhi, presented by हमर छत्तीसगढ़। बैकग्राउंड एम धीमा बंसुरी या ढोलक बाजे के साथ। इंट्रो, धीमी आवाज। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन चैनल हमर छत्तीसगढ़ एम। आज हमन बात करबो हमर माटी के हरियर सांस्कृतिक तिहार हरेली के बारे म। Main story start. Hareli ए तिहार खेती किसानी अउ हरियाली के प्रतीक आय। हर साल सावन महीना के अमावस्या के दिन जब आकाश म बादर घेरथे, धरती भीग भीग के हरियर हो जाथे, त ओ दिन छत्तीसगढ़ म मनाए जाथे हरेली। ए दिन गांव गांव म किसान अपन खेती के औजार ला साफ करथे, नहावथे अउ पूजा करथे। बैल मन ला नहा के, सजा के, उनकर सींग म तेल अउ रंग पोत के, पूजा करके गोठ म घुमाए जाथे। नीम के डारी ला घर के माथा म टांग जाथे। एला बिटका अउ घर म बुरा शक्ति नइ आवे कहिके माने जाथे। छोटे छोटे लइका मन गेड़ी चढ़ना, लट्ठी खेलना अउ परंपरागत खेल मन म झूमथे। भावनात्मक हिस्सा, धीमी भावुक आवाज। हरेली सिर्फ तिहार नइ, ए छत्तीसगढ़ के माटी ले जुड़े मेहनतकश किसान भाई मन के आस्था के तिहार आय। एमा छुपे हे प्रकृति ले प्रेम, हरियर सपना अउ अपन संस्कृति ले जुड़े। आउट्रो, जोश के साथ। तो संगवारी हो, ए रहिस हरेली तिहार के एक झलक। अपन संस्कृति ला जानव, मनाव अउ अगली पीढ़ी तक पहुंचाव। अगर वीडियो मन भावे हो, त लाइक कर, शेयर कर अउ हमर चैनल हमर छत्तीसगढ़ ला सब्सक्राइब करना झन भूलव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।